नमस्कार प्रणाम आप सबके छोट भाई हम गायक तेज राजा। रउआ सब हमारे चैनल के प्यार दुलार दी न जाओ और सही देते रहम जा। तो चलिए आई रउआ सब के हम कुछ सुना देता नहीं और जल्द ही हमारे एल्बम आई। बहुत जल्द एल्बम आई और रउआ सब दबा के शेयर करम सुनम। एगो लड़की के शादी भइल बा और अपना ससुरा गइल बिया। तैने नैहर ले फोन जाता कि नैहर में यार रहे ओकर हमले फोन जाता कि तोरा यारवा के हई भइल बा हऊ भइल बा। ऊ सुनतिया प्रेमिका तो अपना पति से कहतिया का भाव बगाना के कि यारवा के मोती कुछ ठीक नहीं लागे आ हमरे फेरा में ऊ तो रात भर जागे। कि यारवा के मोती कुछ ठीक नहीं लागे आ हमरे फेरा में ऊ तो रात भर जागे। आ नैहर से आइल रहे फोनवा ऊ सुखाइल जाता जी। नैहर से आइल रहे फोनवा ऊ सुखाइल जाता जी। ए राजा जी हमरो यारवा दुबारा आइल जाता जी। ए राजा जी हमरो यारवा दुबारा आइल जाता जी। कि नैहर से आइल रहे फोनवा ऊ सुखाइल जाता जी। ए राजा जी हमरो यारवा दुबारा आइल जाता जी। ए राजा जी हमरो यारवा दुबारा आइल जाता जी। चलिए सही ठीक लगी तो कमेंट में बताइम कैसन लागला और कुछ गलती भइल तो अपन छोट लड़का समझ के माफ़ कर देम जा।